नमस्कार विद्यार्थी मित्रों, सारथी सपोर्ट यूट्यूब चैनल पर आप तमाम मित्रों हार्दिक स्वागत है। तो आज विडियोनी अंदर धोरण 12 गुजराती मार्च 2024 बोर्डनी परीक्षा माटे 2 मार्कना जे आईएमपी प्रश्नों है ए 2 मार्कना आईएमपी प्रश्नों जोवाना छे। तो आ विडियोने स्कीप कर्या वगर अंत सुधी जोता रहेजो अने जो तमारे आ आईएमपी प्रश्नों पीडीएफ डाउनलॉड करवी होय तो डिस्क्रिप्शन में आपेली लिंक उपरथी पीडीएफ पण डाउनलॉड करी शकशो। सौथी पहला आपणे वात करीए पहला आईएमपी प्रश्ननी तो पोस्ट मास्टरना जीवनमां कई घटना बनेली। तो घणा बधा वर्षो पछी एमना त्यां दीकरानो जन्म थाय छे अने दीकरो पण मृत्यु पामेलो जन्मे छे एवी घटना छे एमना जीवननी अंदर बने छे। त्यार पछीनो क्वेश्चन छे भोजाए रात्रिमां शो निर्णय लीधो अने एनुं शुं परिणाम आव्युं। तो भोजाए रात्रिना समयगाळा दरमियान जे खीजड़ीए टेकरे ओला बाळकने दफनाव्युं हतुं ए बाळकनी कबर खोदवानो निर्णय ले छे अने एमांथी जे कफननुं कापड़ छे कापड़ काढवानो निर्णय ले छे अने एनुं परिणाम शुं आवे छे। तो कापड़ तो काढी ले छे एमांथी पण एमां दफनावेलुं बाळक छे ए बाळक केवुं निकळे छे, जीवतुं निकळे छे। तो एनुं परिणाम आव्युं। त्यारबाद शाक समारता समारता गांधीजीए विनोबाने शुं कह्युं। एना पछी चौथो क्वेश्चन छे उछीनुं मागणानी नजर केवी होय छे, शा माटे। तो के भाई एमनी नजर बाज जेवी होय छे, शा माटे। तो के भाई कोईपण वस्तु नजर पड़े तो ये माग्या वगर अचकाता नथी अथवा तो तरत शरम संकोच राख्या वगर मागी ले। त्यारबाद उछीनुं मागनारामां विवेक होतो नथी एवुं लेखकने केम लागे छे, शा माटे एवुं लागे छे। तो के भाई उछीनुं मागनार लोको छे ए कोई मोंघामां मोंघी वस्तु होय तो ए मोंघामां मोंघी वस्तु पण कोईपण प्रकारनी शरम राख्या वगर मांगी ले छे, એટલા માટે કહે છે કે ભાઈ એમનામાં વિવેક હોતો નથી એવું લેખક કહે છે। પોતાનું શ્રેષ્ઠ જીવન વનમાં ગાળે યુધિષ્ઠિરને શું કરવું છે, પ્રશ્ન પૂછાઈ શકે એવા છે। ત્યાર પછી સાતમો ક્વેશ્ચન છે યુધિષ્ઠિર લોહિયાળ વિજયનું પ્રાયશ્ચિત કેવી રીતે કરવા માંગે છે। આઠમો પ્રશ્ન મેટ્રિક સુધીનો અભ્યાસ કરનાર પટણીએ કેવી રીતે ઉચ્ચ સિદ્ધિઓ મેળવી હતી। એના પછી નવમો ક્વેશ્ચન છે महाराणाए काश्मीर आववा प्रभाशंकरने केवी लालच आपी। त्यारबाद 10मो प्रश्न सेल्वी पंकजमे नायकनुं स्वागत केवी रीते करेलुं। एना पछी 11मो प्रश्न छे भगवानजी भाईए देवानी माने शुं आश्वासन आप्युं हतुं। एना पछीनो क्वेश्चन छे प्रश्न नंबर 12 गुरुने त्यां भणवाने लीधे श्वेतकेतुमां कया कया फेरफार थया हता, ए फेरफारो लखवाना छे। त्यारबाद प्रश्न नंबर 13 उपालीने प्रथम प्रवज्ञा आपवानो आग्रह शा माटे रखायो। एना पछीनो नेक्स्ट 14मो क्वेश्चन छे बिरंज बनाववानी प्रक्रिया अंगेनी चर्चानुं वार्तामां शुं मूल्य छे। मतलब के जे बिरंज बनाववानी क्रिया पाठनी अंदर आवे छे आनुं महत्व शुं छे, मूल्य शुं छे। त्यार पछी 15मो क्वेश्चन छे गोळमेजी परिषदना भाषण पछी आंबेडकर विषे केवो ख्याल ऊभो थयो। त्यारबाद 16 नंबरनो क्वेश्चन छे बाबा साहेबनी गुरु भक्ति एना विषे तमने लखवानुं परीक्षामां 2 मार्कमां पूछाई शके। त्यार पछीनो क्वेश्चन छे प्रश्न नंबर 17 मिजबानीनुं वर्णन तमारा शब्दमां करो। 18मो क्वेश्चन सोनू तो आखरे सोनू ज छे आवुं शाना कारणे कही शकाय, शेथी कही शकाय। त्यारबाद 19मो क्वेश्चन छे बीज अने वृक्षनो कार्यकारणनो संबंध स्पष्ट करो। घणीवार पूछाई गयेलो प्रश्न छे परीक्षामां। त्यार पछी 20मो क्वेश्चन छे दमयंती स्वयंवर आ आख्यान खंडनी अंदर चारेय देवो छे ए एकबीजाने कया कया शाप आपे छे ए लखवानुं पूछाई शके। त्यार पछीनो क्वेश्चन छे 21 नंबरनो मीराबाई उपर राणाजी शा माटे क्रोध करे छे। मीराबाई उपर राणाजी शा माटे क्रोध करे छे। त्यारबाद कविने बधी काळी वस्तुओमां कपटनो भाव शेना माटे अथवा तो शा माटे जोवा मळे छे। प्रश्न नंबर 23 काचना कमाड शब्द द्वारा नायिकानी कई वेदना प्रगटी है। जे आ शब्द आपेलो छे काचना कमाड आमां नायिकानी कई वेदना है। त्यारबाद 24मो क्वेश्चन है भवना अबोला लोकगीत में नायिका शो संदेशो मोकलावे छे। त्यारबाद 25मो क्वेश्चन पतिनी वातनो उर्मिलाए शो जवाब आप्यो। ज्यारे लक्ष्मण राम अने सीता साथे वनमा जवा माटे उर्मिला पासे जाय छे त्यारे उर्मिला कयो जवाब आपे छे ए जवाब तमारे लखवानो छे। त्यारबाद धीरजवान जणायेली उर्मिला क्यारे मूर्छित थई गई। ज्यारे लक्ष्मण त्यांथी विदाय ले छे अने ए आम ज्यारे पीठ फेरवे छे लक्ष्मण त्यारे ए समयगाळो जे छे त्यारे मूर्छित थई जाय छे। धमाल शब्द द्वारा कवि कई मनोदशा प्रगटावे छे अने शा माटे।
ત્યારબાદ 28મો ક્વેશ્ચન છે શક્યતાના દ્વાર ખખડાવવા એટલે શું કરવું? શબ્દ એક આપેલો છે શક્યતાના દ્વાર ખખડાવવા, આ શબ્દનો અર્થ મતલબ શું થાય એમ. ત્યારબાદ 29મો ક્વેશ્ચન છે ઓલિયાએ ગ્રામજનોને શું કહ્યું અને એનું શું પરિણામ આવ્યું? પથ્થર થરથર ધ્રુજે કાવ્યનો પ્રશ્ન છે. ત્યારબાદ 30મો ક્વેશ્ચન છે બા આખા કુટુંબનો ખ્યાલ કેવી રીતે રાખતા? પ્રશ્ન નંબર 31 કાળરૂપી કુહાડીએ કેવી પરિસ્થિતિ સર્જી દીધી? જ્યારે સંતાનો પાછા ગામડેથી શહેરમાં જાય છે એ ઘટના માટે આ શબ્દ વાપરેલો છે કાળરૂપી કુહાડી. ત્યારબાદ 32મો ક્વેશ્ચન વસ્ત્ર વિનાની કેમ મોલાતું? આ પંક્તિ પાછળનો કટાક્ષ સ્પષ્ટ કરો. ભાણી કાવ્ય છે, ભાણી કાવ્યનો પ્રશ્ન છે. તો આટલા પ્રશ્નો છે એ આટલા પ્રશ્નો તમારે ગુજરાતી વિષયની અંદર 2 માર્કની અંદર પરીક્ષામાં પૂછાય એવા છે. આ સિવાય બીજા કોઈ પ્રશ્ન તમે તૈયાર ન કરો તો આટલા પ્રશ્નો ખાલી 28 ક્વેશ્ચન તૈયાર કરી લો એટલે આખા 2 માર્કના બધા ક્વેશ્ચન આમાં કવર થઈ ગયા, રાઈટ. અને ગુજરાતી વિષયના ઓલરેડી આપણે વિભાગ ઈનું જે અરજી લેખન છે, નિબંધ છે, વાદાત્મક ગદ્ય, ભાવાત્મક ગદ્ય આ વિડીયો ઓલરેડી અપલોડ થઈ ગયા છે. ટૂંક સમયની અંદર ગ્રામરના વિડીયો પણ આપણી ચેનલ ઉપર અપલોડ થઈ જશે એટલે ચેનલ સાથે જોડાયેલા રહેજો અને સબસ્ક્રાઇબ કરવાની બાકી હોય તો સબસ્ક્રાઇબ કરી દેજો. મળીએ છીએ નવા વિડીયો સાથે.